वाकई में पवन सिंह भोजपुरी के पावर स्टार बारन आ पवन सिंह के खींचल लकीर पर एक एक भोजपुरी के कलाकार रेंगे के काम करेला लो। ई बात आज पवन सिंह साबित कर दिले। अब रौरा लो सोच रहल होखेम कि खेसारी लाल यादव के नारियल गीत तो यूट्यूब पर 1 नंबर में ट्रेंड कर रहल बा, लेकिन हम पगला गईनी आ पवन सिंह के तारीफ करे लगनी। जी हाँ, तो हम पवन सिंह के काहे तारीफ कर रहल बानी, एकर भी मुख्य वजह रौरा सभे के वीडियो में ही बताएम। रौरा ये वीडियो में अंत तक बन रहे। ओकरा से पहले अब नमस्कार प्रणाम, भोजपुरी स्पीड न्यूज में रौरा लोग के स्वागत बा। जी हाँ, छठ के मौसम चल रहल बा, यानी कि छठ के त्योहार आ चुकल बा। पूरा बिहार उत्तर प्रदेश ही ना बल्कि भारत साथे साथे देशों विदेश में छठी माई के गीत सुनात नजर आ रहल बा। जी हाँ, यही बीच में रौरा सभे से बता रहल बानी कि खेसारी लाल यादव के एल्बम जौना एल्बम के नाम बा नारियल यूट्यूब पर नंबर 1 में ट्रेंड करत नजर आ रहल बा। और एगो और बात मुख्य रूप से बता रहल बानी कि पवन सिंह जी के आज से 10 साल पुराना गीत जौना एल्बम के नाम बावे पेन्हिली महादेव पियरिया माथे दौरा उठाए, गीत के यूट्यूब पर पुनः डाल दिहल गल उठा के। आज के समय में लगभग 10 दिन से ये गीत यूट्यूब पर 10 से 15 नंबर पर ट्रेंड करत नजर आ रहल बा। भोजपुरी जगत ही ना बल्कि यूट्यूब के दुनिया में पहला बार ऐसा देखे के मिलल बा कि कोनो कलाकार के जिंदा रहते ओकर गीत के उठा के यूट्यूब पर डाल दिहल गईल होखे आ उ गीत ट्रेंड करे लागल होखे। एगो औरी एकरा पहिले घटना देखे के मिल रहे जन सिद्धू मूसेवाला के रहे। हालांकि सिद्धू मूसेवाला के मरला के बाद में जब उनकर गीत डालल गईल तब ट्रेंड करत रहे, जबकि पवन सिंह जी के जीते जी आज से 10 साल पुरान गीत यूट्यूब पर उठा के डाल दिहल गईल आ उ गीत ट्रेंड करत नजर आ रहल बा। एह माध्यम से हम रोरा सभे से कह सकीले, बिल्कुल दावा के साथे कह सकीले, पवन सिंह जी एगो भोजपुरी में ऐसा कलाकार बारन जौन की लकीर खींच देवलन। ओ लकीर पर एक एक कलाकार रेंगे के काम करेला लोग। ई न्यूज खबर उड़ा सभे के कैसा लागल कमेंट बॉक्स में आप राय जरूर रखें। साथे साथे अगर अभी तक भोजपुरी स्पीड न्यूज के यूट्यूब चैनल के सब्सक्राइब नहीं कइले तो सब्सक्राइब कर दी, बगल में बेल आइकन दबा दी और ये वीडियो के लाइक कर दी और ढेर सारा शेयर कर दी। धन्यवाद।